जी के मुस्की हमरा लागे लब जोड़ रे सखी। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर फिल्म डोली सजा के रखना के एगो शानदार बेहतरीन सॉन्ग आप सबके बीच में रिलीज होके जा रहा बा। जौना गाना के नाम बा पिया जी के मुस्की। जी हाँ, SRK म्यूज़िक यूट्यूब चैनल पर खेसारी लाल यादव और आम्रपाली दुबे जी के ई गाना रिलीज हुई। जोना के प्रियंका सिंह जी गौले बड़ी और गाना के प्रफुल्ल तिवारी लिखले बड़े, रजनीश मिश्रा जी संगीत से सजौले बड़े। तो एकर ऑडियो सॉन्ग आप सबके बीच में 7 जुलाई यानी कि बिहान सुबह 6:30 पर रिलीज कर दिहल जाई। त्यार हम आप लोग ई गाना के आनंद लेवे खातिर बहुत ही शानदार और क्लासिक म्यूजिक पर बनल ई गाना आप लोग ट्रेलर में भी देख लो हम, और अब फुल ऑडियो सॉन्ग आप सबके बीच में आ रहा बा। तो ये अपडेट रहे, अगर पसंद आयल बा तो लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।